अगर आप भी चाहते हैं सहनी फिल्म प्रेजेंस के ऑडियो वीडियो सबसे पहले सुनने के लिए तो सब्सक्राइब करें और बेल आइकन घंटी को दबाएं। हमारा सामान में से महंगा तोइका, हमारा सामान में से महंगा तोइका, लहंग में माल चुआ देला छोरा। सुना ना सखी सुना ना, हमारा सामान में से महंगा तोइका, हमारा सामान में से महंगा तोइका, लहंग में माल चुआ देला छोरा। सुना ना सखी सुना ना, चढ़ली जबनिया के देले उधुन रे, जो बना के धके चूसेले। चढ़ली जबनिया के देले बाधुन रे, जो बना के धके चूसेले। हमारा से ऊ तो करेले झगड़ा, हमारा से ऊ तो करेले झगड़ा, लहंग में माल चुआ देला छवरा। सुना ना सखी सुना ना, सुना ना सखी सुना ना, सुना ना। चांद रिकॉर्डिंग स्टूडियो गोरेटा बाजार, गोरेटा बाजार। सनद दीवाना यार बा कोइले बा गजन न बल राज किशोर के कहन। सनद दीवाना यार बा कोइले बा गजन न बल राज किशोर के कहन। मिथलेश राज तो हबेला बारा, मिथलेश राज तो हबेला बारा, लहंग में माल चुआ देला छावरा। सुना ना सखी सुना ना, चांद रिकॉर्डिंग स्टूडियो गोरेटा बाजार।